डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुंदे सभै दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। इसलै में तुहां लेई आए दा आं यात्री निवास भवन, जित्थै के 30 जून गी श्रद्धालु बक्ख-बक्ख कोनेआं तो इत्थै पुज्जी जाने ते अमरनाथ यात्रा जेह्ड़ी कि 1 जुलाई गी शुरू होआ दी, ओह्दे वास्तै त्यारियां जो ऐ ओह् जोरां-शोरां कन्नै चला दी। इत्थै तुस दिक्खी सकदे ओ, एह् सफाई कर्मचारी जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन पासेआ आए दे न। एह् दिन रात इत्थै लग्गे दे न ते अपने दिला कन्नै लग्गे दे न, ताकि यात्रा जेह्ड़ी ऐ कि ओह् शैल तरीके कन्नै जो यात्रु आन उ'नेंगी सुविधा दित्ती जा सके। ते तुस केह् आखना चाहगे कि कि'यां अगर तुस सोचदे ओ कि यात्रुआं गी बधिया तो बधिया सुविधा मिलनी चाहिदी? अस चाह्न्ने आं जी, यात्रुएं गी बधिया तो बधिया सुविधा मिलनी चाहिदी ऐ। अस साफ सफाई इस कारण करने कि उ'नेंगी अच्छी जगह लग्गनी चाहिदी ऐ। और जेह्ड़े साढ़े सेक्रेटरी साहब जेह्ड़े, ओह् साढ़े कन्नै न, साढ़ी बड़ी मदद करदे न, ओह् साढ़े कन्नै बड़े प्यार कन्नै साढ़े पेश आंदे न। जम्मू दे लोकें गी इ'यां गै बड़ा इंतजार ऐ ते कन्नै दोनों बांह् खोह्ल्लियै ओह् इंतजार करा दे न। किन्ना अहम होई जंदा ऐ तुं'दे वास्तै बी कि श्रद्धालु इत्थै आङन? बिल्कुल, बिल्कुल जी। अस चाह्न्ने आं कि बद्ध तो बद्ध श्रद्धालु जेह्ड़े इत्थै आने चाहिदे न। ते दिल कन्नै एह् लोकी जो ऐ सेवा करदे न, तुस बी इक तरह दी सेवा करा दे, की फील करदे तुस? हां जी, हां, बड़े खुश अस, बड़े खुशी कन्नै अस कम्म करा ने आं। जि'यां तुस दिक्खी सकदे ओ, बड़ी खुशी कन्नै कम्म होआ दा एह् ते जम्मू दे जिन्ने बी लोक ने, बड़ी बेसब्री कन्नै इंतजार होआ दा श्रद्धालुआं दा। ते कन्नै एह् सफाई कर्मचारी जेह्ड़े कि दिन रात लग्गे रौंह्दे कम्म करन वास्तै, लेकिन इंदा नांऽ निं कुत्थै आंदा। इंदे कन्नै गल्ल करगे, तुस दिला कन्नै लग्गे दे, तुं'दे अंदर केह् भावना ऐ कि श्रद्धालु आन ते इक सोह्नी इक पिक्चर दिक्खे जम्मू दी? साढ़ी इ'यै कोशिश ऐ, जि'यां तू स्हेई कम्म होना चाहिदा इत्थै। साढ़े बाबू होर बड़ा स्हेई कोआपरेट करा दे असें। ते इ'यै कोशिश ऐ कि स्हेई तू स्हेई। अंदर तुस किस तरह दी सफाई कीती दी? पूरा रूम ठीक करी ओड़े, पूरा अग्गें पिच्छें सफाई करी ओड़ी सारी? जी, जी, ओह् सब ठीक ऐ। ते कदूं दे कम्म लग्गा तुस? जी, 20 तरीक तू स्टार्ट ऐ। अच्छा, 20 तरीक तुस इत्थै आए हे ते हून सारा मता कम्म तुस करी बैठे ओ? जी, पूरी त्यारी ऐ। पूरी त्यारी ऐ। ते तुस दिक्खा दे ओ कि त्यारी पूरी होई चुकी ऐ। चाहे इत्थै एह्, इंदी पैह्लें तुहां टीम देखो, में अपने विजय बंटी गी आखगा, एह् तुहां टीम दिखागन। एह् टीम जेह्ड़ी ऐ, एह् कोई 20-25 जेह्ड़े बंदे ने इत्थै जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन पासेआ लग्गे दे ने, कन्नै इंदे इंस्पैक्टर बी कन्नै आए दे ने, ते एह् इ'नां गी जो ऐ गाइड करा दे। लेकिन इंदा गलाना ऐ कि एह् अपने दिला कन्नै बी करा दे ने, और ऐसी गल्ल नेईं ऐ कि एह् जे सफाई कर्मचारी एह् बड़े जोश च ने, आम लोक बी जोश च ने, ते जे सफाई कर्मचारी ने एह् बी दिला कन्नै कम्म करा दे ने। एह् बी चांह्दे ने कि इक जम्मू दी अच्छी पिक्चर जे ऐ यात्री निवास जिसलै यात्री आङन ते उ'नां गी दिक्खने नू मिल सकदी ऐ। एह् जेह्ड़े ऐ दिन रात लग्गे दे ने अपने कम्म काज गी लग्गा दे ने, ते कन्नै तुस दिक्खा दे ओ जेह्ड़ा एह् इलाका ऐ, हालांकि अस दिखदे आं, अस केईं दफा एह् रिपोर्ट बी करदे आं कि जो एह् यात्रा आस्तै जेह्ड़े इंतजाम कीते गेदे ने, बड़े बधिया कीते गेदे ने, लेकिन इ'नां लोकें गी मेह्नत होंदी एह्दे पिच्छे। जेह्ड़े एह् लोक सफाई कर्मचारी होंदे ने, इ'नां गै तुं'दे कमरे दी सफाई होई कि नेईं होई, एह् दिक्खनी होंदी ऐ। कन्नै एह्दे जेह्ड़े बाथरूम्स तुहानू जेह्ड़े साफ दिखाई दिंदे ने, एह् इं'दे पिच्छे इ'नां लोकें दी गै मेह्नत होंदी ऐ। एह् लोक दिन रात इत्थै लग्गा दे ने। एह् अमरनाथ जे यात्री निवास भवन ऐ, ओह्दे गै कन्नै इलाका ऐ जित्थों के एह् बस्सां जेह्ड़ियां ऐ सवेरे 30 जून गी जानियां ने, ओह्दे आस्तै एह् लोक त्यारी करा दे ने ते इं'दे जेह्ड़े इंस्पैक्टर ने ओह् बी कन्नै इं'दे लग्गे दे ने। ते तुस दिक्खा दे ओ कि जिवें कि प्रधानमंत्री बी आखदे कि स्वच्छता ही जीवन ऐ, ते एह् उदाहरण पेश करा दे ने। इं'दे कन्नै कुछ वलंटियर बी है ने, ते जेह्ड़े सर, एह्दे कन्नै तुसां किन्ने लोक लगाए दे ने नाल? 160 दे करीब करीब असें सफाई कर्मचारी लगाए दे न, जेह्ड़ा कि बेस कैंप प्लस आशाराम बापू सारा कंप्लीट करना होना ऐ। और ड्यू टू जिन्ने तक यात्रा चलनी ऐ साढ़ी, उन्ने तक चलने ने। अच्छा, ते किन्नी तरीक तुस लगाए दे हे ते जेह्ड़ा यात्री निवास भवन दा अंदर दा इलाका ऐ, उत्थै किस तरह दी व्यवस्था कीती गेदी? दिक्खो जी, यात्री भवन ते अस साल दे बाद लैने आं, मगर फिलहाल में कोई 10 ट्रक माल उत्थुआं गंद कड्ढेआ ऐ। अच्छा। हून तक। ते 20 तरीक में अपने सफाई कर्मचारी लाए हे ते 31 अगस्त तक साढ़े कोल रौह्ने न। अच्छा, 31 अगस्त, 62 दिन तुस इत्थै रैह्गे ते सफाई देगे। तुस केह् आखना चाह्गे कि इत्थै सफाई दे केह् इंतजाम तुं'दे पासेआ रक्खे गेदे? साढ़ी तरफा पूरा पूरा इंतजाम, पूरा पूरा, मतलब ए टू जेड साढ़े सफाई कर्मचारी लग्गे दे न, अस आपे लग्गे दे आं, तैह् दिल कोला यात्रा दी सेवा करना चाह्न्ने आं। और इस वास्तै अस दिन रात नहीं दिखदे, अस सेवा च लग्गे दे सारे। तुं'दे आस्तै किन्नी अहम होने वाली यात्रा ऐ ते तुस जम्मू दे वासी ओ, हून जम्मू दे लोकां आस्तै किन्नी अहम यात्रा ऐ? बिल्कुल साढ़े वास्तै अहम ऐ, ऐसी कोई शक्क नहीं। अस सुखराम भोले शंकर दे भगत आं, साढ़े वास्तै सेवा करना फर्ज बी ऐ साढ़ा। अस यात्रा तैह् दिल कोला स्वागत करने आं, जिसलै जम्मू दी बद्ध कोला बद्ध आवै। तुस दिक्खी सकदे ओ कि बद्ध कोलों बद्ध यात्रु इत्थै आन, एह्दे आस्तै जेह्ड़ी मशीनरी ऐ ओह् लग्गा दी ऐ। ते कन्नै एह् ऐसी गल्ल नेईं ऐ कि एह् दिला कन्नै अपने कम्म करा दे, जि'यां कि इ'नें आखना ऐ कि जेह्ड़ा एह् यात्रु इद्धर आङन, इं'दा सौभाग्य ऐ कि यात्रु जिसलै इत्थै पुज्जङन ते उ'नेंगी सफाई व्यवस्था अच्छी मिलग ते उ'नेंगी पानी दी व्यवस्था, बाकी सब जेह्ड़ी व्यवस्था इत्थै अच्छी मिलन, ओह्दे आस्तै एह् दिन रात कम्म करा दे न। ते इं'दे कन्नै जेह्ड़ी टीम ऐ ओह् बी कम्म करा दी ने। ते तुस एह् दस्सो कि जेह्ड़े अंदर बाथरूम ने जां ओह् सारी सफाई होई चुकी दी ऐ? बिल्कुल कंप्लीट। यात्रा साढ़े पास अज्ज गै आई गेआ। हां। बिल्कुल कंप्लीट, ए टू जेड, हर इक रूम, हाल, बाथरूम, लैटरिन बाथरूम, सब कंप्लीट। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ, सुनी बी सकदे ना कि एह् जोश जेह्ड़ा जम्मू दे हर वासी च दिक्खा दा, हर बंदा एह् आखा दा कि जिसलै यात्रु इत्थै आङन, उं'दे आस्तै सौभाग्य दी गल्ल ऐ ते उं'दे आस्तै सफाई करा दे आं, दिला दी सफाई करा दे आं, ते ताकि ओह् जो एह् जम्मू दी इक पिक्चर ऐ, कन्नै जिसलै ओह् अपने सिटी च जाङन ते जम्मू दी इक अच्छी पिक्चर लेई जाङन। फिलहाल इस डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन नारायण दत्त कन्नै मी देओ इजाजत, दिखदे र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज अस पुज्जे दे आं अरनिया ते इत्थै जेह्ड़ा शिवसेना हिंदुस्तान दी ओर से जेह्ड़ा बिजली विभाग दे खिलाफ जोरदार प्रदर्शन कीता जा करदा। लंबे समें तो जेह्ड़ा बिजली दे जेह्ड़े कट न, लग्गे करदे न, जेह्दे कारण जेह्ड़े इत्थै लोक बी काफी परेशान न। शिवसेना हिंदुस्तान दी तरफ जेह्ड़ा प्रोटेस्ट जेह्ड़ा ओह् कीता गेआ। काफी संख्या बिच जेह्ड़े लोक न, ओह् इं'दे कन्नै शामिल होए न। साढ़े कन्नै गल्लबात करने आस्तै गणेश जी होर कन्नै गल्लबात करदे आं। सर, अज्ज दा प्रोटेस्ट दा केह् कारण ऐ? मैं गणेश चौधरी, शिवसेना हिंदुस्तान युवा प्रदेश अध्यक्ष। अज्ज अस अरनिये ग्रां कन्नै कोटली ऐ, इत्थै अज्ज अस बिजली डिपार्टमेंट दे खिलाफ प्रोटेस्ट करा दे आं, क्योंकि बिजली डिपार्टमेंट जेह्ड़ी ऐ अपनी मनमानी करा दे। दिन रात बिच कम से कम बी एह् कोई 15 घैंटे कट करी ओड़दे, अद्धा घैंटा औनी ते 1 घैंटा बंद। और जेह्ड़े बिल न, ओह् जनता दे लक्खां रपेऽ आवा दे। जे कुसै दा बिल तक्को, कुसै दा 3 लक्ख ऐ, कुसै दा 2 लक्ख ऐ, कुसै दा 6 लक्ख ऐ। अगर जनता गी बत्ती गै निं देनी, फिर बिल कैह्दे न? और सरकार एह्दे इन्नी नकम्मी ऐ, सरकार बिल्कुल चुप बैठी दी। अज्ज गर्मी दा इन्ना मौसम ऐ, घर बजुर्ग बैठना ही मुश्किल ऐ, और कुसै दा जी बमार ऐ, कुसै दे बच्चे न, इन्नी बुरी परेशानी ऐ। लेकिन सरकार दी जिम्मेदारी बनदी ऐ। माननीय साहब गवर्नर गी निवेदन करने आं, केई बार अस प्रोटेस्ट कर चुके आं, लेकिन सरकार दी जिम्मेदारी बनदी ऐ जेह्ड़े पराने बिल न जनता दे माफ कीते जान। जे पंजाब च बत्ती लाइट फ्री कीती गेई और जेह्ड़े गरीब जनता जेह्ड़े बिल न माफ कीते गे, लेकिन अज्ज लक्खां रपेऽ बिल न, लेकिन सरकार ने जनता पर ध्यान नहीं देआ दी। चुनाव दे बिच सरकार ने इं'दे लोकें कोला वोट लेइयै सरकार बनदी ऐ, लेकिन सरकार गी अज्ज सोचना होग कि इं'दे जेह्ड़े बार्डर दी जनता दे लोकें दे बिल न, सरकार ने इं'दे बिजली दे बिल पराने माफ करने चाहिदे। और जेह्ड़ा इं'दा बिजली बिल ऐ, जेह्ड़े मीटर आखा करदे न, तमाम मीटर जि'नें लोकें एसी, जि'नें बेचारें इक दो दो बल्ब, लक्खां रपेऽ बिल ऐ, अपनी मनमानी कन्नै बिल पाई जंदे। कुसै दा 400 बिल, कुसै दा 1000 रपेऽ बिल, कुसै दा 2000 बिल। नेईं, बिल जिन्नी जनता दी, जिन्नी बत्ती बाला करदे न, सरकार दी जिम्मेदारी बनदी ऐ कि उन्ना गै बिल। अगर कुसै ने इक बल्ब लाए दा ऐ, अगर कुसै ने इक पक्खा लाए दा ऐ, ते ओह्दा किन्ना गै बिल आई सकदा। लेकिन जिसलै बिल तक्कने अस मनमानी कन्नै जी, कंप्यूटर बटन दबोई गेआ, ते ओह्दा 2000 चली गेआ, लेकिन पुच्छने आह्ला कोई निं। माननीय साहब गवर्नर इं'दे उप्पर इक अपनी टीम गठन करन, चैक करन, लोकें जनता दे इन्ने लक्खां रपेऽ बिल कैह्ली आवा दे। और जेह्ड़े पराने बिल न, सरकार दी जिम्मेदारी बनदी ऐ कि इं'दे गरीब जनता दे जेह्ड़े बिल न पराने माफ कीते जान, और जेह्ड़े बत्ती ऐ ओह् इ'नेंगी प्रॉपर लाइट दित्ती जा, लाइट दे कट जेह्ड़े बंद करन। और शिवसेना हिंदुस्तान पार्टी सरकार गी चेतावनी देना चांह्दी ऐ, अगर सरकार ने एह्दे कोई नरमी बरती, शिवसेना हिंदुस्तान पार्टी इं'दे एक्सीएन दे डिपार्टमेंट दे बाह्र धरना प्रदर्शन करग, इं'दी जिम्मेदारी सरकार दी होग। बुढ़ापा पेंशन ऐ, ओह् 4-4, 5-5 म्हीने जेह्ड़े बजुर्ग अपनी पेंशन औंदी, अपनी दवाई शवाई लैंदे, अपना गुजारा करदे, लेकिन ओह् बी पेंशनां बंद करी ओड़ियां न। क्या सरकार गी जनता तरफ ध्यान नहीं देना चाहिदा? सरकार ने इं'दे लोकें दा वोट लेइयै सरकार बनानी ऐ। सरकार अपनी अक्खां खोह्ल्लै और जनता दी सुनवाई करै, नेईं तो शिवसेना हिंदुस्तान पार्टी रोडें पर आई जाग, जनता लेइयै बर्दाश्त नहीं करग। जी, साफ तौर ते शिवसेना हिंदुस्तान दी तरफों जेह्ड़ा प्रदर्शन कीता गेआ और साफ तौर ते जेह्ड़े लोकां दे मुद्दे न, ओह् चुक्के गे न। लगातार जेह्ड़े बिजली दे कट होए करदे न, क्षेत्र दी जेह्ड़ी समस्या ऐ, उसी लेइयै जेह्ड़ा अज्ज जेह्ड़ा प्रदर्शन ऐ, ओह् जेह्ड़ा लगातार जेह्ड़ा ओह् अज्ज इत्थै कीता गेआ। कुछ होर लोक बी उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। किन्ना कट जेह्ड़ा बार्डर क्षेत्र बी जेह्ड़ा लाया जाया करदा बिजली विभाग दी तरफ? बार्डर च 24 घैंटे कट गै कट होंदा, हर जगह कट ऐ, केह्ड़ी जगह जित्थै कट निं ऐ? क्योंकि बिजली दे बिल इन्ने इन्ने भेजा दे ते इन्ने इन्ने बिल लै दे ते बिजली उ'नेंगी देआ दे निं ऐ। ते इत्थै दे लोकें दी पैह्ली गल्ल ते एह् ग्राईं जेह्ड़े लोक न बार्डर दे, एह् सारा कम्म पानी और बिजली कन्नै होंदा, ना इ'नेंगी इत्थै पानी मिला दी सुविधा मिला दी, नेईं गै इ'नेंगी बिजली दी सुविधा मिला दी। और केईं ऐसी जगह न, इं'दे शमशान घाट दे मुद्दे बी हैन, ओह् बी निं इत्थै बने दे। न्हाने दी जगह निं, दिक्खो जनता किन्नी परेशान ऐ। मोदी सरकार आखा दी ऐ कि अस जनता दी हर चाल्ली दी सुविधा दे दी ऐ, लेकिन इत्थै कोई सुविधा मिला दी, जनता इन्नी परेशान ऐ। ते साढ़े तगर एह् मुद्दे आ रहे ते गौरमैंट कुत्थै सुत्ती दी ऐ, मोदी सरकार कुत्थै सुत्ती दी ऐ? अगर दिक्खा जाए तां सरकार दी तरफों आखना है कि 20 तरीक दे बाद जेह्ड़े बत्ती दे कट्ट न, ओह् घट्ट होई जाणगे। क्या तुहानू लगदा कि 20 तरीक दे बाद बत्ती दे जेह्ड़े कट्ट न, ओह्दे बी कमी 20 तरीक ते एह् कट्ट बंद गै निं हो रहे, नेईं स्याल बंद होंदे, नेईं गर्मियें च बंद, एह् कट्ट बंद गै निं होंदे। और बिल इन्ने इन्ने लै दे इं'दी गरीब जनता कोलू, जे तुसें बत्ती गै निं देनी ते बिल कैह्ली लै दे? फिर बिल बंद करो। अगर पंजाब च बत्ती माफ होई गेई ऐ ते जम्मू जे एंड के च कैह्ली माफ निं होई दी? जे एंड के च बी माफ करनी चाहिदी। बार्डर एरिया दे लोक न, गरीब जनता ऐ, इ'नें दी स्हूलत निं देनी ते कु'नें देनी? तुस वोट लैंदे ओ इं'दे कोलू, सरकार बनांदे ओ, किस बेस उप्पर बनांदे ओ? इं'दे सिरा पर। ते फिर तुसें इं'दा निं सुननी, गरीब लोकें ते कुं'दी सुननी ऐ? जी, साफ तौर च इं'दा इ'यो आखना ऐ कि जेह्ड़ा बिजली विभाग ऐ, बिजली ते प्रापर तरीके कन्नै नेईं देआ करदा, पर बिजली दे कट्ट जेह्ड़े लगातार जेह्ड़े न सीमावर्ती क्षेत्र बिच लग्गे करदे न, जेह्दे कारण जेह्ड़े सीमावर्ती दे लोक और किसान जेह्ड़े न, ओह् काफी परेशान न। इस वक्त साढ़े कन्नै कुछ बजुर्ग न, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं, केह् परेशानी जेह्ड़ी आए करदी। सर, केह् नाम ऐ? परेशानी सर एह् ऐ भई, इक ते गर्मी दे बिच अंदर निं बौह्न होंदा, 500 रपेआ हर म्हीने दिन्ने ते बत्ती निं औंदी। जे बत्ती उ'नें कट्ट मारना ते इन्ना कराया घट्ट कर। साढ़ी ते एह् ऐ गल्ल। हां, जे तुसें बत्ती निं देनी ते पैसे क्यों ज्यादा शैल जाए? हां जी, हां, बिल उत्थै रक्ख। हून लाब लाने दा सीजन I गेदा। हां जी। ते बत्ती है निं ऐ। हां, बत्ती ते है निं। कि'यां तुसीं पानी लाना ऐ? हां जी, हां जी, हां जी। कि'यां चलना सिस्टम? बत्ती दे सिरा पर सारा सिलसिला जेह्ड़ा ओह् चला दा। हां। अगर कीती जा ते नैह्र दा पानी पुजदा इत्थै? नेईं पुजदा, हून नेईं पुजदा। जे पिच्छों आवै पानी ते पुज्जे, नेईं इत्थूं धोड़ी पुजदा गै निं। हां। ते ओह्दे कारण काफी परेशान। बहुत ज्यादा। ते हून सरकार अग्गें केह् अपील करदे? अस ते आखेआ ने, सरकार जे वोट लैंदी ऐ ते गरीबें दी स्हारत लैन। एह् साफ तौर ते स्थानीय लोक न, एह् काफी जेह्ड़े परेशान लब्भे करदे न, काफी रोष इं'दे बी दिक्खने गी लब्भे करदा ऐ। इस वक्त साढ़े कन्नै कुछ लोक माता, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं कि कुछ, माता जी, केह् आखना चाहोगे, केह् परेशानी आई करदी? सानू परेशानी त्रै न। इक न्हाने दी आवाजाही, सानू कोई मातमदारी होऐ, उत्थै सानू पानी दी घुट्ट निं। दूआ नंबर एह् बत्ती दा बिल ऐ, बत्ती औंदी निं ऐ। अस रोंदे रौह्ने आं, कदी दरख्तां च बौह्, कदी कुतै बौह् पुत्तरा, अस टैम कड्ढने आं, हैं? ते दूआ नंबर साढ़ी रंडिया नी पिलसन बंद करी ओड़ी इ'नें। असें कुत्थै जाना पुत्तर? कोई बच्चे दिंदे, कोई नेईं दिंदे बच्चे, असें कुत्थै जाना? साढ़ी पिलसन लग्गनी चाहिदी ऐ ते इक ओह् बनानी चाहिदी ऐ, न्हाने दी जगह बनानी। जी, साफ तौर उप्पर बार्डर क्षेत्र दे लोक हे और काफी नाराज लब्भे करदे न। इं'दा इ'यो आखना ऐ कि लगातार जेह्ड़ा बिजली विभाग ऐ, उं'दी तरफों जेह्ड़ा बार्डर क्षेत्र बी लगातार जेह्ड़े कट्ट न, ओह् लाए गे न, जेह्दे कारण क्षेत्र दे लोक बी काफी नाराज लब्भे करदे। उं'दा एह् बी आखना ऐ कि क्षेत्र बी जेह्ड़ा विकास कार्य जेह्ड़ा होना ही, ओह् बी नेईं होई पाई करदा और जेह्ड़ी बुढ़ापा पेंशन जेह्ड़ी बजुर्गां नूं लभदी ही, ओह् बी सरकार दी तरफों जेह्ड़ी ऐ बंद करी दित्ती गेदी ऐ और ओह् बजुर्गां गी जेह्ड़ी ऐ नेईं लब्भे करदी ऐ। इसी लेइयै जेह्ड़े अज्ज शिवसेना हिंदुस्तान ऐ, उ'नें जेह्ड़ा इत्थै प्रदर्शन कीता सरकार दे खिलाफ और लोकां दा बी इ'यो आखना ऐ कि सरकार गी चाहिदा जल्द तो जल्द जेह्ड़े इं'दे मसले न, ओह् दूर जेह्ड़े न, ओह् कीते जाने चाहिदे। को लेकर दी जानकारी और नशा तस्करी की रोकथाम को लेकर पुलिस की ओर से उठाए जा रहे प्रयासों को सराहा। अगले साल से राष्ट्रीय स्तर का होगा सलूनी मेला, सीएम सुखविंदर सिंह सुक्खू ने दिया भरोसा। मंडी में चंडीगढ़ मनाली एनएच पर डब्ल्यूपी के बेलदार की पहाड़ी से पत्थर गिरने के कारण हुई मौत, तो मृतक की पहचान 52 वर्षीय डुमनू राम के रूप में हुई है। तीन बेलदार सड़क किनारे काम कर रहे थे। हिमाचल में मानसून ने ली एंट्री, 25 और 26 जून को भारी बारिश की चेतावनी, मौसम विभाग ने जारी किया येलो अलर्ट। कांगड़ा में की छुट्टी का ऐलान, 1 जुलाई से 10 जुलाई तक तातील। डायरेक्टरेट ऑफ स्कूल एजुकेशन ने किया ऐलान, सरकारी और निजी स्कूल रहेंगे बंद। सरकारी स्कूलों में बच्चों के लिए मिड डे मील पकाने वाले। तुस दिक्खा करदे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे बिच अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा जिले दे बन्ने आह्ली तसील रामगढ़ दे बिच। और इसलै अस अगर गल्ल करचै ते बीआरओ दी बक्खी दा, यानी बार्डर रोड आर्गेनाइजेशन दी बक्खी दा इक पुल बनाने दा कम्म जेह्ड़ा 2-3 साल पैह्ले जेह्ड़ा शुरू कीता गेआ हा, ओह् कंप्लीट होई चुकेआ और बेहद इंपार्टेंट जेह्ड़ा कि बड़ा जरूरी पुल मन्नेआ जा करदा, क्योंकि एह्दी बड़ी ज्यादा जरूरत ही। और एह् पुल थुहानू दस्सदे चलचै, इसलै अस कोलपुर ग्रां दे बिल्कुल नजदीक खड़ोते दे आं, कोलपुर ग्रां दे लागै खड़ोते दे आं, जित्थै बीआरओ दी बक्खी दा इक पुल बनाया जा करदा हा बसंतर दरेआ दे उप्पर। और काफी अगर गल्ल करचै सांबा गी जोड़ने ताईं, हाईवे गी छड्डियै अगर थल्लै बार्डर इलाके दी गल्ल करचै खासकर, ते उसी जोड़ने ताईं इस पुल दा निर्माण जेह्ड़ा ओह् कीता जा करदा। और इसी बार्डर रोड बी मन्नेआ जा करदा ऐ। और गल्ल करचै बड़ी तदाद च लोक निकलदे हे इस इलाके दे बिच्चा, लेकिन बसंतर दे बिच्चा होइयै निकलने पौंदा हा। हून इस पुल दा निर्माण होआ, हालांकि एह् पुल अजें बंद कीते गेदा ऐ और वेट इ'यै कीता जा करदा कि एह्दा उद्घाटन कीता जा और लोकें गी बेनिफिट मिलै। साढ़े कन्नै इत्थूं दे इक बजुर्ग बने दे, उं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा? बूटी राम जी। अच्छा, इस पुल दी किन्नी जरूरत ही और एह् कदूं कम्म शुरू होआ और किन्ना फायदा होग इलाके दे लोकें गी? एह्दा तोड़ फायदा गै फायदा जी, सारें गी गै फायदा ऐ। जिन्ने बी इद्धर कोई ज्हारां ग्रां बसदे न, ज्हारां ग्राएं गी गै फायदा ऐ। हां, सानू बी फायदा ऐ एह्दा। जी। किन्ने चिर होआ एह्दा कम्म लग्गे, कंप्लीट होई गेआ? एह् 2 साल ते 8 म्हीने होई गे। अच्छा। हां। ते हून कंप्लीट होई गेआ कम्म? हून कंप्लीट होआ ऐ। अजें बी माड़ा चंगा जेह्ड़ा एह्दे रैह्न खैह्न दा ओह् करा दे न। हां, ते उद्घाटन पता निं हून कदूं करन देना ते कदूं नेईं। 30 तरीक आह्ला आखा दे न। अग्गें पता निं कोई बी। इसलै बंद कीते दा पुल एह्? इसलै बंद ऐ। बंद कीते। टोटली बंद ऐ जी। बनी पूरा गेदा? बनी पूरा गेदा ऐ। एह् अगर गल्ल करचै अगर बिश्नाह इलाके दी ते जां सांबा कन्नै बार्डर इलाके दी जोड़ने दी, किन्ना फायदा रौह्ग लोकें गी? एह्दे कन्नै बड़ा फायदा ऐ, सारें गी फायदा ऐ। जिन्ने बी इद्धर पब्लिक जनसंख्या ऐ, हर बंदे गी फायदा गै फायदा ऐ। ते जेह्ड़े बजीपुरा बिच, सांबे बिच फिरियै जंदे हे, हून इद्धरै साइड जाना ऐ। इन्ना फर्क पेई गेआ, 10 किलोमीटर दा फर्क दा फायदा ऐ। फायदा ऐ। हां। पैह्ले जिसलै रोड, पुल नेईं बने दा ते लोक कि'यां जंदे हे? ते फिर जिसलै बारिश होंदी? बिच्चें जंदे हे, कुछ लोक रुढ़ी बी जंदे हे एह्दे बिच। बसंतर। हां, त्रै बंदे 2 साल होए ते रुढ़े हे, पूरी आर्मी ते पुलिस 10 दिन रेही ते ओह्दी इक लाश लब्भी ही सिर्फ त्र'ऊं चा। अच्छा। दो लब्भियां गै नेईं हियां। अच्छा। हां। एह् पुल दा जदूं निर्माण कीता जा दा, जदूं पुल बनाया जा दा हा, अदूं पुल एह् टुट्टी बी गेआ हा। टुट्टा एह् पुल, एह्दे बिच त्रै बंदे मरी गे, 20-22 बंदे जख्मी हे होए दे। ओह् गौरमैंट ने वैसे उ'नेंगी दोस्ता दित्ती पूरी, बेनिफिट दित्ता। तिन्न बंदे एह्दे बिच मरी गे ओके गै। अच्छा। केह् कुछ आखगे सरकार गी तुस? किन्ना शुक्रिया अदा करगे सरकार दा कि इ'यै लेह् कम्म दे दिक्खियै ते, महाराज, अस ते शुकराना करा ने आं, उस मालक दा बी करा ने आं ते सरकार दा बी करा ने आं। ठीक ऐ, गल्लबात इ'यां भी जेह्ड़ा बी कम्म होआ ऐ, बड़ा बेनिफिट होआ ऐ, बड़ा बधिया होई गेदा ऐ। सारें गी फायदा गै फायदा, धमारियें गी बी, सानू बी। बस। इ'यै नेह् कम्म कराने दी जरूरत ऐ बार्डर इलाके दे बिच, अगर गल्ल करचै। बार्डर इलाके दे बिच इ'यै बेनिफिट ऐ भी जेह्ड़ा कोई बी अस पिछड़े दे लोक हे, अस बी चलो दुनिया कन्नै रली गे आं, समझी लै। इत्थूं 1.5-2 किलोमीटर साढ़ा बार्डर ऐ सारा, 60। ते चलो जे गड्डी लारी सानू बी थोह्ड़ी सुविधा होई गेई ऐ, एम्स बनी गेआ साढ़े लाग्गै। हां। इस रोड दा बड़ा बेनिफिट होना। इस रोड दा बड़ा बेनिफिट ऐ। शुक्रिया। बिल्कुल, इसलै अस उस्सै पुल उप्पर मौजूद आं जेह्ड़ा कोलपुर दे नज़दीक बसंतर दे दरेआ दे उप्पर जेह्ड़ा बीआरओ दी बक्खी दा बनाया गेआ। और तुहानू एह् बी गल्ल गलांदे चलचै कि जेह्ड़ा ओल्ड सांबा कठुआ रोड हा, उसी जोड़दे होई, उसी बनांदे होई इस रोड दा निर्माण कीता। और खासकर इसी डिफेंस रोड बी दिक्खेआ जा करदा, क्योंकि अगर बार्डर इलाके दी गल्ल करचै ते बिल्कुल बेहद नज़दीक ऐ। अगर तारबंदी दी गल्ल करचै ते बेहद इत्थूं नज़दीक ऐ, 1.5-2 किलोमीटर दा फर्क ऐ। और इस बक्खी अगर गल्ल करचै ते इस बक्खी जेह्ड़ा एम्स दा निर्माण ऐ, ओह् कीता जा करदा बसंतर दे कंढे। और हाईवे बी इत्थूं अगर गल्ल करचै ते 2 किलोमीटर दे दूरी उप्पर ऐ। और खासकर इस बार्डर इलाके दी गल्ल करचै ते बड़े लोकें दी एह् बड़ी परानी मंग ही कि इस बसंतर दरेआ दे उप्पर जेह्ड़ा पुल बनाया जा। और खैर, केंद्र सरकार दी बक्खी दा एह् जरूरत मन्नी गेई कि डिफेंस रोड जेह्ड़ा ऐ ओह् बनाया जाग और उस्सै डिफेंस रोड दी तर्ज उप्पर इस पुल दा निर्माण कीता गेआ। और एह् रोड जेह्ड़ा ऐ कि अगर गल्ल गलाचै कि सांबा दा जेह्ड़ा राजपुरा दे बिच्चा होंदे, बार्डर तसील ऐ जेह्ड़ी राजपुरा, उद्धरा होंदे होई अगर गल्ल करचै, फिर बैन गलाड़ा दे कोला लंघियै ते फिर अग्गें कोलपुरा दा जेह्ड़ा बसंतर दरेआ ऐ, उत्थै पुल बनाया गेआ। कोलपुरा दा होंदा फिर रामगढ़ सैक्टर गी टच करग। इत्थूं अगर गल्ल करचै बिश्नाह ऐ ते ओह् 24 किलोमीटर ऐ, आर एस पुरा जैसे, और इसी बार्डर रोड गलाया जा करदा। और केईं लोकें दी जेह्ड़ी जमीनां हा, ओह् इस दरेआ दे पार ही और लोकें गी औने जाने च बड़ी परेशानी औंदी रेही। और इस पुल बनने कन्नै लोकें गी इक बड़ी अच्छी जेह्ड़ी सुविधा मिली ऐ। और एह् बी गल्ल गलांदे चलचै कि पुल दा निर्माण कीते जा करदा हा ते बिच जेही अगर गल्ल करचै कि साल पैह्ले एह् पुल पुल जेह्ड़ा ऐ डिग्गी गेआ हा, अद्धा जेह्ड़ा निर्माण न्हाड़ा होए दा हा, अद्धा पुल डिग्गी पेआ हा, जेह्दे बिच कैजुअलिटियां बी होइयां और काफी लेबर दे जेह्ड़े बंदे हे, ओह् घायल होए हे। और इसलै अगर गल्ल करचै ते पुल दा कम्म जेह्ड़ा ऐ, ओह् पूरा कंप्लीट कीते लेई गेदा ऐ बीआरओ दी बक्खी दा, और सिर्फ इंतजार कीता जा करदा उद्घाटन दा। और साढ़े कोल एह् बी खबर पुज्जा करदी ऐ साढ़े सूत्रें दे हवाले कन्नै कि राजनाथ सिंह होर रक्षा मंत्री जेह्ड़े न, जम्मू कश्मीर दे उप्पर दौरे दे उप्पर आवा करदे न, और उं'दे हत्था गै एह्दा उद्घाटन जेह्ड़ा ऐ, ओह् होना ऐ, चाहे ओह् इनागुरेशन करङन। इ'यै गल्ल गलाई जा करदी ऐ कि एह्दा उद्घाटन हून बलगा करदे न कि एह्दा उद्घाटन कीता ऐ, तां फिर लोक जेह्ड़े न, एह्दे उप्पर चैह्ल पैह्ल करी सकङन। और सड़क जेह्ड़ी ऐ, ओह् बनी गेदी ऐ, रोड जेह्ड़ा ऐ, बनी गेदा ऐ, पुल जेह्ड़ा ऐ, ओह् बनी गेदा। लोकें गी इक बड़ी बड्डी केंद्र दी सरकार दी बक्खी दा जेह्ड़ी ऐ सुविधा इक बार्डर दे लोकें गी दित्ती जा करदी। एह्दे कन्नै गै अगर गल्ल करचै ते जम्मू कश्मीर बिच केंद्र सरकार दी बक्खी दा अगर गल्ल करचै ते केईं बड्डे प्रोजेक्टें पर कम्म कीता जा करदा, जि'यां कि नैशनल हाईवे दा चौड़ीकरण बी कीता जा करदा। ओह्दे कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते दिल्ली अमृतसर कटरा एक्सप्रैस वे दा कम्म बी जेह्ड़ा ओह् बड़े जोरें शोरें कन्नै चला करदा ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ ते अज्ज अस तुसें गी अखनूर बिच लेई आए आं। अखनूर दे खोड़ बिच All J&K Disabled Welfare Association Trust register द्वारा अज्ज इत्थै इक बैठक दा आयोजन कीता जा दा। साढ़े कन्नै एसोसिएशन दे चेयरमैन सुशील होर न, उ'नें गल्ल करगे। सुशील जी, अज्ज तुं'दी बैठक होई, बैठक च केह् चर्चा होई? दिक्खो सुनील जी, तुसें पता कि पिछले फरवरी म्हीने बाद साढ़े लोकें दी पेंशन बंद करी ओड़ी गौरमेंट ने। इक में ते इनलीगल आर्डर पर आखूंगा भी इक इनलीगल आर्डर कड्ढेआ जेह्ड़ा अस फालो नहीं करी सकदे लोक ऐ। ओह्दी बजह कन्नै असें प्रोटेस्ट बी कीते न और इक अल्टीमेटम दित्ते दा सरकार गी भाई 30 जून तकर अगर साढ़े लोकें दियां पेंशनां साढ़े अकाउंट च नेईं पेइयां ते अस जेह्ड़ा कि 1 जुलाई गी अनशन करगे। ओह्दे बिच में तुसें दस्सां कि एडमिनिस्ट्रेशन आह्ली बक्खी दा थोह्ड़ा जेहा सानूं इक सिग्नल मिलेआ कि भाई तुस अखनूर दे जेह्ड़े अधिकारी न तसील सोशल वैलफेयर, उं'दे कन्नै बैठक करो। 22 तरीक असें उं'दे कन्नै बैठक कीती, मेरे कन्नै प्रधान होर बी आए साढ़े, उं'दे कन्नै बी एह् गल्लबात होई भाई असें पोर्टल पर आनलाइन करवाने आं। जि'यां कि पैह्लें गै असें आखे दा भाई असें 156 नंबर पर आनलाइन करवाने गै निं हैन कागज। दिक्खो, में खुद 16 साल दा पेंशन लै दा आं, मेरा रिकार्ड कुत्थै गेआ? अगर परतियै रिकार्ड में जमा कराना, पैह्ला रिकार्ड कुत्थै गेआ जित्थूं मेरी पेंशन आवा दी ही? कोई फराडी पेंशन आवा दी ही, कोई फर्जी पेंशन आवा दी ही? उसलै असें पूरे कागज निं दित्ते दे हैन। 2 साल पैह्लें तुसें आधार सीडिंग मंगी, असें ओह् दित्ती। ओह्दे बाद तुसें यूडीआईडी कार्ड मंगे, असें ओह् बी दित्ते। ओह् कुत्थै गे साढ़ा रिकार्ड? ठीक ऐ, हून डिपार्टमेंट एह् गल्ल आखदा कि तुस अपनी जेह्ड़ी अनशन दी काल कीती दी ऐ, उसी तुस 15 जुलाई तगर पोस्टपोन करी ओड़ो। अस 15 जुलाई दे पैह्लें पैह्लें थुआढ़ी पेंशन जेह्ड़ी सारे खातें च पाई ओड़गे। में उ'नेंगी एह् गल्ल आखी, में 15 जुलाई तगर साढ़े 4 म्हीने दी पेंशन पौनी ऐ, मार्च, अप्रैल, मई, जून, फरवरी तगर ते आई गेदी ऐ। ओह् आखदे 4 म्हीने नेईं, चलो थुआढ़ी 2 म्हीने दी अस पाई गै ओड़गे कंपलसरी, पर तुस इसी पोस्टपोन करी ओड़ो। ठीक ऐ, अस मन्नी लेई, पोस्टपोन करी ओड़ेआ उसी। भाई चलो, में थुआढ़े चैनल दे थ्रू बी आखना भाई जेह्ड़े बी साढ़े दिव्यांग भ्राऽ भाई हैन जां ओल्ड एज विडो हैन, उ'नें 1 तरीक फुहारे चौकै नेईं औना ऐ। 15 तरीक असें परतियै ओह्दी काल कीती दी, 15 तरीक उत्थै बौह्ना असें अनशन पर। ठीक ऐ, एह्दे कन्नै इक हायर अथार्टी गी मैसेज गेआ, जेह्ड़ी इत्थै गल्लबात होई, बैठक होई साढ़ी समाज कल्याण विभाग दे अधिकारियें कन्नै, उ'नें उप्पर रिपोर्ट भेजी। ओह्दे च केह् होआ कि कल सानूं इक मैसेज फ्लैश होआ कि डीजी मैडम जेह्ड़ी साढ़ी डायरेक्टर सोशल वैलफेयर ऐ, मैडम विवेक होर, उ'नें अपने आफिस दा इक फोन करवाया सानूं कि तुस मंडे गी साढ़े कन्नै मीटिंग करवानी। दिक्खो, मसला उ'ऐ ऐ, मीटिंग होऐ नेईं होऐ, अगर कोई सिस्टम दी खराबी ऐ ते सिस्टम दे उप्पर बने दा ना। सिस्टम दिक्खना होऐ ते एजुकेशन डिपार्टमेंट ने सिस्टम कड्ढेआ कि जेह्ड़े बच्चे जेह्ड़े खज्जल खराब कीते हे बाह्र पेपर लैने बास्तै, ओह् सिस्टम कैंसल होई गेआ। हून ओह् आखदे जी जेह्ड़े 12वीं पास न ओह् इ'यां गै लेई लैओ एडमिशन। सिस्टम दिक्खो, साढ़े दिव्यांग लोकें बास्तै सिस्टम कि'यां पूरा करना, असें फालो करना ऐ। 21,500, 22,000 बंदा अखनूर दे एरिये च पेंशन लै दा ऐ, 16,500 ओह्दे च आनलाइन होई गे। ओह् कुंदे होए? Old age window. Old age दे कोई पुत्तर, धी पुत्तरी बी कराई ओड़े, विडो दे जेह्ड़े भैन भ्राऽ बी करा दे न। साढ़े लोकें कुत्थै जाना? साढ़े लोक 6,500 बंदे न अखनूर दे बिच पेंशन लै दे, अखनूर, चौकी जोरा, परगवाल, खोड़, जो बी ऐ, हैंडीकैप। उं'दे च सिर्फ 1,500 बंदे दे आनलाइन होए, 5,000 उ'ऐ लड़के दा ना, जेह्ड़ा 21,500 ते 16,500 दस्सा दे न। दिक्खो, अगर सानूं रिलैक्सेशन देन, असेंगी इस 156 नंबर आर्डर चा बाह्र कड्ढी ओड़न, भई तुसें पैह्लें गै कागज थुआढ़े, अस जि'यां कल इक परसों अमित शाह हुंदा दौरा हा जम्मू, उत्थै इक प्रैस मीडिया आह्ले ने इक बड़ी सोह्नी वाइज दित्ती कि जेकर इं'दा पराना डाटा थुआढ़े कोल पेदा, उसी नमें पोर्टल च अपलोड करो। अपलोड करियै जेह्ड़ी डाक्यूमेंट तुसें चाहिदा कोई फालतू होर जेह्ड़ा घटा दा, तुस लेई लैओ इं'दे कोला, मगर ओह् कम्म निं करना। हून असेंगी एह् सेही होआ दा कि एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी जेही झुकी ऐ, ओह् सानूं गल्लबात करने बास्तै बुला दी ऐ। ओह् दिक्खने आं ओह्दे बिच जाइयै गै, अगर साढ़े गल्लबात च ओह् खरे उतरदे न, साढ़ियें मंगें पर खरे उतरदे न, ते बेहतर ऐ, नेईं ते इत्थै घोड़ा इत्थै मदान। सुशील जी, जेह्ड़ा तुसें आखेआ कि पेंशन निं 4 म्हीने दी लब्भी ऐ, तुस कि'यां मैनेज करा दे ओ? घर दा खर्चा कि'यां चला दा? बड़ा मुश्कल होआ दा सर, दवाइयां तक निं मिला दियां न सानूं, लब्भा दियां न। और 4 म्हीने दी जेह्ड़ी पेंशन ब्लाक होई दी ना, ओह्दे नै केह् होआ दा कि साढ़े ऐसे कुछ केस न कि जिं'दे आटे दी मुट्ठ निं ऐ। मेरे सिटी दी गल्ल गै करना कि में बाह्र जिसलै जन्ना, कोई वार्ड नंबर 1 बिच इक ऐसी लेडी ऐ जेह्दे घर आह्ला बी हैनी, बच्चे बी हैनी हैन, जिसलै लभदी ऐ आखदी, "बच्चा आटा लेई दे किलो।" दिक्खो केह् हालत होआ दी होग लोकें दी। और कुछ लोक बैड रैस्ट पर न, उ'नेंगी दवाइयां निं लब्भा दियां। कुछ लोक जेह्ड़े अस्पताल निं पुज्जने दे काबल हैन, पैसा कोई निं कोल, कि'यां दस्सन जाना? एह् इन्नी पोजीशन खराब होई दी ऐ साढ़े लोकें दी कि जेह्ड़े दिव्यांग लोक ना, उं'दी बहुत ज्यादा क्रिटिकल पोजीशन ऐ। ते में थुआढ़े चैनल दे थ्रू एह् गल्ल आखूं सरकार गी, भाई, एसी रूम च बेहियै आर्डर निं बना करो। अस स्टेक होल्डर आं, अस एलएलसी च मैंबर आं, थुआढ़ी कमेटी दे मैंबर आं, सानूं बी बुला करो उसलै, जिसलै तुस एह् आर्डर बनांदे होंदे ओ, भाई, थल्लै ग्राउंड पर ते लोकें पर केह् रिएक्शन होग एह्दी। दिक्खो, बड़ा किश आखने आं, पर चलो, अस फिर डिले करा ने कि कल डीजी मैम कन्नै मीटिंग ऐ, ओह्दे बाद दिखगे आपे जो बी। अगर सरकार तुं'दी मंगां नेईं मनदियां ते तुस तां अग्गें केह् रणनीति रौह्ग? दिक्खो, रणनीति ते एह् ऐ कि अगर अस नेईं बैठक करदे 22 तरीक अखनूर विभाग कन्नै, नेईं सानूं काल आंदी जम्मू दा, "भाई आओ तुस 22 तरीक आई जाओ जां 26 तरीक आई जाओ", ते फिर जि'यां जे पैह्ली तरीक असें काल कीती, असें रणनीति बनाई दी ही। हून अगर 15 जुलाई तक नेईं साढ़ा कुछ बी होंदा, ते फिर ओह् इक अनशन निं होना ऐ, इक तांडव होना ओह्। ठीक ऐ। आखिरकार सरकार गी तुस केह् आखना चाहगे ओ? अस इ'यै सरकार गी आखना, एह् जेह्ड़ा 156 नंबर आर्डर बनाया तुसें, ओह्दे सानूं बाह्र कड्ढी ओड़ो, अस इसी फालो निं करी सकदे। ते जि'यां इलैक्शन पैह्लें होंदा आया, इ'यां करदे चलो, अस दिन्ने आं तुसेंगी कागज। जि'यां कि इं'दा आखना कि जेह्ड़ा 156 नंबर आर्डर बनाए दा ऐ सरकार ने, असें उत्थुआं बाह्र कड्ढेआ जा। हून दिक्खना ऐ कि सरकार इं'दी कोले तक डिमांड पूरी करदी ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाऊ, अखनूर।